कर दिल जाला जब चुंदरी के उहार होला। आयो जी कि लाल लाल हबुला मासो दुर्गा माई के स्थापना के कल हाथ उठाई सब लोग कल रहा। जब माई के आगमन होला तो कितना अच्छा लगेला। सारा काम धाम छोड़ के जवन काम 5 दिन करे के होई एक के दिन में क के फिट हो जाए बराबर सब। सही बात बा कि ना? काहे की खुशी रहेला कि दुर्गा माई आवत है। 10 दिन के काम होई 1 महीने के काम होई अच्छा है करो कोई तो तैयारी चला जब मूर्ति जी के विसर्जन हो जाए तब कल वो बड़ा अलगे एगो जुनून होला। कैसे जब माई के आगमन हो जाला तो मन में एगो अलगे उमंग हो जाला भैया। अच्छा गर्मी का बेटा कर देना अच्छा लागल बहुत लोग के ना अच्छा लगल हम जाना तो नहीं और चलिए सीधा सीधा आप लोग खड़े हो जाइए। काम के साथ साथ इनका 4 सहेली है भी लड़का बड़ा खूबसूरत खूबसूरत